ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू ह एक अइसन विकास के मॉडल के आह्वान करिन हे, जउन ह आदिवासी मन के विशेष चिन्हारी ला संरक्षित करय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह दुर्ग जिला म चलत चंदूलाल चंद्राकर मेमोरियल निजी मेडिकल कॉलेज के अधिग्रहण के घोषणा करिन। अउ कोरिया जिला के हल्दीबाड़ी इलाका के कई ठिन जगह मन म आज जमीन म आइस दरार। अब समाचार विस्तार ले। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू ह एक ठिन अइसन विकास के मॉडल के आह्वान करिन हे, जउन ह आदिवासी मन के विशेष पहिचान ला संरक्षित करय। ओमन कहिन हे कि जनजातीय लोगन मन के संस्कृति उंखर चिन्हारी हरय। नई दिल्ली स्थित दिल्ली हाट म काली राष्ट्रीय जनजातीय उत्सव महोत्सव के उद्घाटन के बाद एक ठिन फेसबुक पोस्ट म उपराष्ट्रपति ह कहिन हे कि आदिवासी संस्कृति के कोनो प्रकार के नुकसान संपूर्ण मानवता बर एक अपूरणीय क्षति होही। ओमन कहिन हे कि सरकार ह सदा दिन ले आदिवासी मन के समस्या बर चिंता करथे। उपराष्ट्रपति ह जनजाति मन के संग व्यवहार करत बेरा विनम्रता के आचरण करे के आह्वान करिन हे। छत्तीसगढ़ निजी विश्वविद्यालय विनियामक आयोग के आज 16वां स्थापना दिवस आय। ये मउका म राजभवन म राखे गे समारोह म राज्यपाल अनुसुईया उइके घलो शामिल होइन। कार्यक्रम म राज्यपाल ह निजी विश्वविद्यालय मन के प्रबंधक मन ला अभिनंदन पत्र देके सम्मानित करिन। अपन संबोधन म सुश्री उइके ह उच्च शिक्षा के क्षेत्र म गुणवत्ता बनाए राखे के अपील करिन। ये मउका म राज्यपाल ला Golden Book of World Record संस्था डहार ले प्रमाण पत्र घलो दे गिस। ये सम्मान ओमन पाछू बछर जुलाई महीना ले ए बछर 6 जनवरी तक राज्यपाल के रूप म 10,000 ले जादा लोगन मन ले भेंट करके उंखर समस्या ल सुने के सेती दे गिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह दुर्ग जिला म चलत चंदूलाल चंद्राकर मेमोरियल निजी मेडिकल कॉलेज के अधिग्रहण के घोषणा करे हे। श्री बघेल आज कंचादूर गांव म स्वर्गीय चंदूलाल चंद्राकर के मूर्ति अनावरण कार्यक्रम म शामिल होइन। ये मउका म ओमन कहिन हे कि ये निजी मेडिकल कॉलेज के सरकारी अधिग्रहण के प्रक्रिया जल्दी शुरू होही। एखर बर राज्य मंत्रिमंडल के बैठका म प्रस्ताव लाए जाही। श्री बघेल ह कहिन हे कि स्वर्गीय चंदूलाल चंद्राकर दुर्ग जिला म स्वास्थ्य शिक्षा ला सुघ्घर बनाए के पक्षधर रहिन। एखर बाद ये क्षेत्र म निजी मेडिकल कॉलेज खोले गे रिहिस। मुख्यमंत्री ह बताइन हे कि अभी ये मेडिकल कॉलेज के संचालन म कुछ एक परेशानी आवत हे, जेखर सेती कॉलेज प्रबंधन ह उंखर ले शासकीय रूप ले अधिग्रहित करे के आग्रह करे रिहिस। ओमन बताइन हे कि राज्य सरकार ह मेडिकल शिक्षा ला बढ़ावा दे के उद्देश्य ले एखर अधिग्रहण के फैसला ले हे। छत्तीसगढ़ म केंद्रीय बजट ल लेके आने-आने प्रतिक्रिया मिलत हे। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आम बजट ल निराशाजनक अउ लोगन मन के भविष्य ल अउ जादा असुरक्षित बनाने वाला बताइन हे। ओमन केंद्र सरकार डहार ले रेलवे, एयरपोर्ट अउ सार्वजनिक क्षेत्र के कंपनी ल निजी हाथ म सौंपे के तैयारी करे के आरोप लगाइन हे। श्री बघेल ह कहिन कि ये बजट म छत्तीसगढ़ ल कुछु नइ मिले हे अउ एमा सिरिफ उद्योगपति मन के हित ल ध्यान म राखे गे हे। उहें, स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह कहिन कि ये बजट म गरीब अउ मध्यम वर्ग ल कोनो असन राहत नइ दे गे हे। ओमन केंद्र सरकार डहार ले स्वास्थ्य के क्षेत्र म करीबन 2 लाख करोड़ रुपया ले जादा के राशि के प्रावधान करे जाय ल अच्छा कदम बताइन। एती, राज्य के वरिष्ठ अर्थशास्त्री डॉक्टर आर.के. ब्रह्मे ह कहिन कि ये बजट म पूंजीगत व्यय बढ़ाए ऊपर जोर दे गे हे, जेखर ले अर्थव्यवस्था म सकारात्मक प्रभाव पड़े के उम्मीद हे। अइसने हे, लघु उद्योग भारती के दुर्ग जिला इकाई के अध्यक्ष संजय चौबे ह कहिन हे कि ये बजट ले देश के आर्थिक स्थिति मजबूत होही अउ लघु सूक्ष्म इकाई म घलो एखर सकारात्मक प्रभाव पड़ही। राजधानी रायपुर के प्रमुख जगह मन म 100 प्रकार के हर्बल उत्पाद के बिक्री मोबाइल वैन के माध्यम ले करे जाही। वन मंत्री मोहम्मद अकबर ह काली अपन रायपुर स्थित निवास कार्यालय ले छत्तीसगढ़ हर्बल ब्रांड नाव के उत्पाद के प्रचार प्रसार के बिक्री बर मोबाइल वैन मन ल हरियर झंडा दिखा के रवाना करिन। एमा राज्य लघु वनोपज संघ डहार ले तैयार करे गे मदरस, सैनिटाइजर, त्रिफला अउ गिलोय जइसन उत्पाद बेचे जाही। प्रदेश म काली कोरोना संक्रमित 322 नवा मरीज मन के पहिचान करे गिस। प्रदेश म अभी 4124 मामला सक्रिय हे। राज्य के स्वास्थ्य विभाग के मुताबिक प्रदेश म कोरोना के संक्रमण अभी कम होए हे, फेर एखर ले होवइया मउत के संख्या जादा हवय। डॉक्टर मन ह चेताए हे कि लक्षण आए म घलो लोगन मन कोरोना के जांच नइ करावत हे। विशेषज्ञ मन के कहना हे कि कहूं सर्दी, खांसी, बुखार जइसन कोनो लक्षण दिखथे, त तुरते डॉक्टर ल देखा के कोरोना के जांच कराना चाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आघू बाढ़न बांचे समाचार कोति। कोरिया जिला के चिरमिरी म कई ठिन जगह मन म आज जमीन म दरार देखे गिस। ये घटना हल्दीबाड़ी इलाका म होए हे। जमीन म दरार आए के बाद स्टेट बैंक कार्यालय के भवन के संगे संग घर के दीवाल म घलो दरार देखे गिस। खबर मिलतेच south eastern coal fields limited, SECL के बचाव दल मौका म पहुंचिन। दरके सड़क ल भरे बर एमा माटी डारे गिस। उहें, सुरक्षा ल देखत जउन मकान मन म दरार आए हे, उहां ले लोगन मन ल अस्थायी शिविर म राखे गे हे। घटनास्थल के तीर यातायात बंद कर दे गे हे। जिला प्रशासन के अधिकारी अउ जनप्रतिनिधि मन घलो घटनास्थल म पहुंचिन। बताया जात हे कि ये क्षेत्र म पहिली कुरासिया अंडरग्राउंड माइंस रिहिस। करीबन 16 साल पहिली घलो ये इलाका म जमीन म दरार आए के घटना होए रिहिस। केंद्र सरकार के प्रधानमंत्री मातृत्व सुरक्षित अभियान योजना ले फायदा होवइया मामला म बस्तर जइसे आदिवासी बाहुल्य इलाका के गर्भवती माईलोगिन घलो पाछू नइ हे। कोरोना महामारी के बाद अब एक घांव फेर ले बस्तर के स्वास्थ्य केंद्र मन म योजना के तहत जांच बर पहुंचे गर्भवती माईलोगिन मन के संख्या म बढ़ोतरी होए हे। पाछू 2 महीना के भीतर 650 ले जादा गर्भवती माईलोगिन मन ह स्वास्थ्य केंद्र मन म अपन जांच कराए हे। पाछू साल करीबन 3500 गर्भवती माईलोगिन मन के स्क्रीनिंग करे गिस। एमा ले 342 माईलोगिन मन के विशेषज्ञ के देखरेख म सुरक्षित जचकी कराए गे हे। छत्तीसगढ़ मदरसा बोर्ड डहार ले राखे गे हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी पत्राचार पाठ्यक्रम के संग उर्दू परीक्षा के आज ऑनलाइन रिजल्ट घोषित करे गिस। स्कूल शिक्षा अउ अल्पसंख्यक कल्याण मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह ये रिजल्ट जारी करिन अउ ओमन पास होए लइका मन ल अपन शुभकामना दीन। परीक्षार्थी मन अपन रिजल्ट बोर्ड के वेबसाइट म देख सकत हे। केंद्र सरकार ह प्रतिष्ठित नारी शक्ति पुरस्कार 2020 बर नाव दाखिल करके आखिरी तारीख 6 फरवरी तक बढ़ा दे हे। केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्रालय डहार ले महिला सशक्तिकरण म सुग्घर योगदान बर हरेक बछर 8 मार्च के अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के मउका म ये पुरस्कार दे जाथे। राज्य म पहिली घांव अइसन मामला आघू आए हे, जेमा 12 बछर ले कमती उमर के लइका ला 10वीं के परीक्षा म बइठे के मउका दे जावत हे। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के सचिव प्रोफेसर वी.के. गोयल ह बताइन हे कि दुर्ग के एक 5वीं कक्षा के छात्र लिवजोत सिंह अरोरा ह 10वीं के परीक्षा म बइठे के मंजूरी मांगे रिहिस हे। एखर बाद दुर्ग के जिला अस्पताल म ये लइका के आईक्यू टेस्ट कराए गिस। रिपोर्ट के मुताबिक ये छात्र के आईक्यू 16 बछर के किशोर के उमर के बराबर हे। मंडल के परीक्षाफल समिति के सदस्य मन ह एला विशेष प्रकरण मान के ये लइका ला ये बछर होवइया 10वीं के बोर्ड परीक्षा म शामिल होए के मंजूरी दे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू ह एक अइसन विकास के मॉडल के आह्वान करिन हे, जउन ह आदिवासी मन के विशेष चिन्हारी ला संरक्षित करय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह दुर्ग जिला म चलत चंदूलाल चंद्राकर मेमोरियल निजी मेडिकल कॉलेज के अधिग्रहण के घोषणा करिन। अउ कोरिया जिला के हल्दीबाड़ी इलाका के कई ठिन जगह मन म आज जमीन म आइस दरार। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।